आणि हमारो आदरणीय गुरुवर्य परसरामजी महाराज आजेरे 12वी पर्या हमार माता माऊली स्वर्गीय पार्वताबाई काशीरामजी पवार ए परमात्मा मय विलीन वेगी, ए निमित्तेती नामदानेरो आयोजन किदे आणि सवार प्रभाती तेरवीरो नियम जे अन्नदानेर आयोजन आणि ये आयोजनेर माई सगा सेण, नात्र गोत्र आणि गावकरी मंडळी उपस्थित छ। झरपला परिवारेर माई, शोकाकुल परिवारेर माई 16 भाई सगा एक हिम्मत दे सारू की हम तार पाठीशी छा, या असो एक विश्वास दे सारू आपणे आंगणे माई आताणी उपस्थित छ। ओर बारे माई हमारो गुरुवर्य परसरामजी महाराज सबने स्पष्टीकरण करण बता दिनो। मन सुद्धा संधी मळीच, ये अरदास करू परमेश्वरेन, पंढरीनाथेन अरदास करू, माहूरवाळेन अरदास करू, पोवरावाळेन अरदास करू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। मंगल नाम तुम्हार प्रभु गावे सुमंगल होत सदा। अमंगल दुःख घे भाती मंगल सुख समान सदा। जो नर मंगल नाम गावे मंगल मंगल होत सदा। है समर्थ परमात्मा, है निर्गुण निरंकार। तू करता छी जगेरो, तू सबेरो। घट घट वासी छी प्रभु, अविनाशी करता। दया री तारी हमे प भवसागर तरिया। निराकार साकार तू जगेरो पालनहार। सबे अंत महिमा तारी दाता अपरंपार। परम पिता परमात्मा सब तारी संतान। भलो करे सेर प्रभु सेरो करे कल्याण। सद्गुरु हरदेव सिंह जी महाराज, सद्गुरु माता सुदीक्षा सुरेंद्र हरदेव सिंह जी महाराज, जगद्गुरु सेवालाल भगवान, जेठालाल महाराज, ज्ञानमुखी आदिमाया मातोसरी, गुरुवर्य गोविंद जी महाराज, देव तुलसी माई की। तारे नामेरो वजाऊ नगारा, तारे नामेरो वजाऊ नगारा। एक प्रकारे जगद्गुरु सेवादास महाराजेन जन्मेन लाई। हा। आणि जन्मेन लाते के साथ तीन गुणो वाजा काढताणी जगद्गुरु सेवादास महाराज। हा। आपणे समाजेन शाबास। ई छंद लगागो। हा। ई एक प्रकारे, हा, संगत घडागो। हा। ई भजन समजागो। हा। ई भजन सुगट समजायो। समजायो। हा, शिकायो। शिकायो। हा। आणि याडी भक्ती करे शिकायो। शिकागो। हा। हा। देव केन केणु ई शिकागो। शिकागो। मनक्यान मनक्याती कसे रेणु ई शिकागो। हा रे। आवडी देणगी देगो आपणेन। हा भाई। करताणी वो याडीन अरदास करताणी कार्यक्रम सुरुवात। हा भाई। आणू लागो रे दयाळू भजने घर सुते जे रे सपने मन। वा वा। आत बेटे जे रे हरदे। हरदे मा। हरदे मा। हा वा। अन गावणिया रे मुगव सजो मेरे मा। शाबास। ए याडी। हा वा। गायवाळेर मुखे मा। हा वा। सुते जेर सपने मा। सपने मा। अन आत बेटे जेर हरदे मा। आवडी मांगणी मांगो। हा वा। करताणी। हा, हा। मारो हरी रे, तारे भरोसे भजन। ए मारो हरी रे, तारे भरोसे मारो हरी रे। तारे भरोसे भजन। नट करताणी। मन माळो जरमान। तोन गोडी गोडी परणाओ। मालेर। ए प्रभु परमात्मा, हा, हा। ई तू घडोची करताणी म आता आयचू। हा, बरे। जना संत महात्मा के। हा, के ना के। येताणी चले गे। हा, हा। सर्व जन्माच्या शेवटी, हा, हा। नरदेह आला पाठी, शाबास। याहुनी उत्तम किती मी आरंचिली नाही पार्था। पार्था। भगवान कृष्ण भगवान, हा, अर्जुनेन समजान केरोच, केरोच। की सुंदर असो मनक्या बणायचू बा। हा। ई एक प्रकारे, हा, भगवानेर नाम लिय। हा, बरे। ई भगवानेर चिंतन करिय। करिय। ई भगवानेर वळख करलिय। हा, बरे। करता ई एक प्रकारे, हा, कोण असो बणायचो, हा, बरे। पण वो विसरगो। मारो हरी रे, तारे भरोसे। ए झाड बणायो रे, झाड बणायो रे, ए बणायो भाऊ, हा। बणा को हात पाडे। ए भ्याव। कसे सारू? हा, देख। ये जीवे सारू। हा बा। झाड बणायो, पाड बणायो, जळ बणायो, थण बणायो। हा बरे। अजी काई बणायो? हा, देख। हवा बणायो रे, बणा को हात आग। तना बणायो रे, सूर्य बणायो यादा। बोल, बोल, बोल। तो बणायो बाप। अरे बाबू दे बजारे। अतराज कोनी? हा। तो आजी बणाय काई? अरे। तीन ताल नऊ खंड बणायो। हा। कतरा? तीन ताल। तीन ताल नऊ खंड में गुरु से बड़ा ना कोय। हा, बड़ा है रे। करता करविता कर ना सके। हा। सद्गुरु करे सो होय। होय। जे ईश्वरेर हातेर बणाई वस्तु छ, यामाई मनक्या काई फेरबदल कर सके? हा? हाव। माऊली? हा। करच काई फेरबदल? कोनी। सोगे काई? कोनी। हा। चांदा बणावच काई दुसरो म्हणजे? हा, हा। सूर्य? कोनी। हवा? हा, हा। पाणी? कोनी। अंगार? कोनी रे। धरती? हा, हा। झाड? बणायनी। बणायनी। उड। ये भगवानेर हातेरी वस्तु छ। हा। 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 करतानी भगवान आसो छ, हा बा, की वो माई फेरबदल वेई। वेईनी, वेईनी। नानक्या वेईनी, मोटो वेईनी, मरेनी, जन्मेनी। जन्मेनी। आसो ईश्वर छ। हा, जरूर। अन ऊ ये जीवे निर्माण कीदो। हा बा। ये जीवेन निर्माण कीदो। बाग लगायो रे। बोल, बोल। लगाना गोरे गुलाब। ए बोल, बोल, बोल। ओ बागे मा ए घ्याओ। रंगे रंगे फूल। आसो लगायो बाप। अरे बारोले बनाने। गोडी गोडी बनाओ। जयराज राठोड तेलगवान, ये हमारे राठोड साहेब सामुती 101 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। श्रीमान नवल काशीराम पवार, हमारे बापूरो बेटा, पाचुंदा, एनु सामुती सुद्धा 101 रुपया देणगी आवच। चालू विषय सुरुवात करतानी आज जेन याडी ई वस्तु कच। हा। मिथुन शिवराम राठोड, पालाईगुडा, ये साहेबे सामुती सुद्धा 201 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। सुरुवात। हा। करतानी जीवड़े काई काई बणायो, बड़ो सुंदर बाग लगायो। आणि ये बागे माई, ये बागेम धनो, हा, रंगेर रंगेर फूल लगायो। हा, बरे। सेर सकल सारखी छ काई? हा, से अलग अलग। पण जात मानवेरच छ। एकच छ। भगवान मनक्याच बणायो। हा बा। पण फूल रंगे रंगेर करणार। हा, जरूर। कसे सारू? हा। मन वळखिया रे, नाम मारो हो बालिया। बोल, बोल। मानवे मारे, अरे कर्म करिया। ए द्याओ। आसो बणायो बा। अरे मारो दे बजाने। करता रे। अरे मारो दरबार। करो कोटी कोटी करनो हमारे। तो ये जीव म्हणून आपण एकमेके सोबत प्रेम घ्यावा। प्रेम द्यावा। प्रेम हाच जगाचा विसावा। विसावा। आता ती केरी शेर काई हिसो ले जायवाळा छ आपण। हा, छेनी रे। आपलो कर्म आपले पुटे रेवाळो छ। हावा। जसो जसो करिया, हा, बस। तसो तसो सोबत ले जाया। हावा। तर आज हमारी याडी, हा, एक कर्मेर सिदोरी आत मेलगी छ, ले सोबत लेगी छ। हावा। आणि धनेर सिदोरी मेलगी। हावा। करतानी, हा, जलमे जलमेरो नातो तोडगी। मारे बापेर गेले भरोसी जोडगी। पकेरू नाही भगवान। कोणी सारे मन मेरे भाऊ आए रे। जलमे जलमेरो नातो तोडगी। आहा। आज चारी बेटाती, हा बरे। छोई भेनेती, हा बरे। छोई बेटीती, हा। आणि बापेती, हा बरे। मालकेती सुद्धा नातो तोडगी। तोडगी, तोडगी रे। मारे याडीन, मारे बापेन केरे भरोसी छोडगी। आहा। ओ बेटी रोरीच, हा बरे। ओ बाप रोरे, बेटा रोरेच। हा बरे। ए याडी, हा बरे। मार बापेन केर हवालो किदी तू? किदी। के पर जबाबदारी नाकी? हा, पकेरू नाही भरको वडगी या। पकेरू नाही भरको वडगी मारी याडी आज। हा बरे। कोनी दिसावे आंगणे रे भाऊ। आहे रे। पण संत महात्मा उस्तो के। हा बरे। देह ऐसा लाभावा। हा, हा। देह ऐसा लाभावा। आणि देहाचा चंदन व्हावा। सुगंध, सुगंध हा, दरवळत राहावा। चंदन संपला तरी, हा बर। पण सुगंध दरवळत राहावा। चंदन संपलगो। हा बर। पण सुगंध हा, छ। छ। हा बर। करतानी, हा। जलमे जलमेरो नातो जना ई आत्मा आणि कुडीरो, आहा। वसे तरारो संबंध तुटो। आवा। वसे तरार हमारे बापुरो। हा बरी। काशीराम बापुरो। हा। आणि पार्वता याडीर संबंध तुटगो आज 12 दन वेगे। हा बरी। हा। हा। पण जबाबदारी केताणी कोनी गी? कोनी गी रे। धना धनो। हा बा। जेन जोड कच नी। हा बरी। वो जोडेर बारे में हमारो महाराज अति सुंदर गायो। हा बरी। की जोड केर के जावत भा। हा बा। जोड ई, हा। जसो आत्मारो आणि शरीरे छ, कुडीरो छ। हा बा। वसे तरार पती आणि हा, पत्नीरो छ। पत्नीर छ। हा बा। उ जोड आज तुटो। हा बरे। बेटा रोवत, बेटी रोवत। हा। सारी पवार परिवार शोके माई छ। हा। धनो? हा। शोके माई छ। अरे। कलेशेर माई छ। हा। की आज याड ई सरी वस्तु। हा बनी। आज ये आंगणे दिसारी कोनी। कोनी। जंगलेर माई काई खारी विय। हाव। काई पिरी विय। हाव रे। अन काई केन बलारी विय, केन मांगरी विय। हा। हा? हाव नी। हा। तमान देखत तमारी उ याडी। हा। बोले दिया बहू, बोले दिया। कई राजा रंक चले गे आतेती। हा, हा। रथी महारथी चले गे। हा। साधु चले गे, संत चले गे। चले गे। ये परमपिता परमात्मा जगत गुरु, हा, श्री राम भगवान आज द्वादशी दन। हा। आज, हा, 22 तारीख। हा, बरोबर। राम अयोध्या में एक प्रकारे बडो जल्लोष चालू छ। हा, बरोबर। आणि द्वादशी दन मारी याडी कार्यक्रमेरो, हा, बरोबर, आयोजन, हा, भाग्यवान जीव छ। हा, बरोबर। करतानी, हा, जन्मे जकोण जायवाळा छ। हा, बरोबर। ई ईश्वरेर देणगी छ। हा, बरोबर। ई परमात्मार देणगी छ। हा, जरूर। ई ओर हातेर पेरी पारी खेती छ। हा, बरोबर। एमेती कनाई काट टाळी ले जाव छ। ले जाय बाबा। करतानी, हा, हा, जन्मेन आये जको होटो जायवाळा रच। जन्मेन आये जको होटो जायवाळा भाऊ। ए भाऊ। जन्मेन आये जको होटो जायवाळा भाऊ। ए भरोसो छेनी रे पल घडी रो। आज सुख सागरेम मेलगी मारी याडी ये। आकना मुडो दिसाय मारे याडी रो। रोज मुंडो दिसाय। हा बा। धनो? हा। रोज चेहरा दिसाय रे। हा बनी। पण कुकण? हा, फोटोम। फोटोम दिसाय। हा बनी। बोलेवाळ छेनी। छेनी। खायवाळ? छेनी। केनी आचो भला केवाळ? छेनी। छेनी। हा बा। करतानी? हा, हा। जन्मेन आये जको होटो जायवाळ यावो। सुख सागरेम मेलगी मारी याडी। मुंडो दिसाय मारे याडी रो। ए रोज तार बेटो। बोडी रोज रे, बोडी रोज। रोज रे, रोज। रोज तार बेटी। जमाई दूर दया, जमाई दूर जा। आवरे, आवरे। तेनी अब आलो। सुख सागरेम मेलगी मारी याडी। आकना मुंडो दिसाय मारे याडी रो। बेटा रोवच यावो, ए याडिया। आहो। तार बोडी दूर दया, बोडी दूर दया। हाव रे, हाव। ये आवारेर माई रेवाळ। हा। ये चौपटे रेवाळ याडी। हा। सासू दिसायवाळा छेनी। छेनी। याडी दिसायवाळा छेनी। छेनी रे। धुनरेच पण लाभेवाळ। छेनी। छेनी। हाव। करतानी। हा। दूर रोवच तार बेटी आये। हा। जमाई दूर, जमाई दूर। ए भिया। जमाई सगळं झुररेच। हाव रे। हाव नी? हाव। सासू सार जमाई झुरच। हाव रे। हाव रे। मार सासू। हा। मार हातेम 500 नोट देती ती। हाव रे। आणि उद्या कुकाण। हा। जमाई हातेम लेनी करन। हा, खिशाम नाक द। 500 नोटेर पुंगळी करत। हा बा। काय कर? पुंगळी। पुंगळी। हा। अन नवळ करत जना जको खिशाम छोड द। छोड द। ई सासूर केणवाळ छ। हा बा। करतानी? हा। पिसा सारूच कोनी। हा बा। तो ओर बोलेमाई वो पावर भी है। हा बा रे। वो बोलेमाई पावर। पावर। हा बा। लाडेती बोलती ती। हा बा। नरमोगार बोलती ती। हा बा। वो वाते सारू आज झुरच। झुरच। मर्यादो रखाडती ती जमाई। हा बा। भीतेर आडपती बोलत सासू काई काई। हा बा। जमाईती। हा बा। मुंडो दिकाळे नी। हा। मार सासू मन 10 वरस मुंडो कोनी दिकाळी। कोनी दिसाळी। म देखो ही कोनी मार सासू कसेक छ जको। हा। 10 वरस। हा। भीतेर आडपेती बोलत। हा। करतानी, हा। वो जीवे सारू जरूर झुरच कोईतरी, आज मंडप पॅक बरोबर आये छ। हा बरे। एक कारण मालम छ तोन? हा। हा? हा बा। आज मालक झुरच यावो। तार पति राज जुरच यावो, तार भाई दुंडाच। हाव रे, हाव। जे सुके दुकेर वात केवाळ। हा। आणि अडचणेर वात केवाळ। हा। वो जीव या जीवेन छोडन चलो गो। वा रे वा। कोणी? हा। आंगळी पकडन मार्ग वतायवाळो जीव। हा, चलो गो रे। वो चलो गो। हा। पण जेर हाते पर राखी चली गी। हा। वो सुद्धा भाई झुरच रे धनु। वा, वा। हा? हा। जेन राखी कच। हा। रसाळी तवाळे आयवाळ भेन चली गी। हा, बरोबर। वो भाई सगळ झुररोच। हा, झुररोच रे। हा। हा, बा। नायक सगळ झुरच। हा, झुररोच। कारभारी सगळ झुररेच। हा। वतराज नव्हे तो। हा, हा। गणगोत झुरच यावो। बोल, बोल। सगा सेडा झुरच, सगा सेडा झुरच। ए, बोल, बोल, बोल। तार गाम झुरच यावो। आज तांडो झुरच, ए तांडो झुरच। जरूर, जरूर। प्रेमिया बयानो। बेटीर माथे पर हात फेरेवाळ याडी। हा। सुके दुकेर वात केवाळ। हाव रे। आज याडी चली गी। चली गी रे, चली गी। अभी रात्रभर परमेश्वरे सारू एक प्रकारे वो जीवात्मा सारू नामदानेरो कार्यक्रम छ। हा। पण ये भजन स्वरूपेर माहिती, हा, आपले समाजेन शिकवण छ बेना। वा, वा। आज जबाबदारी, हा, बापेर जबाबदारी बेटा पर बोडी पर आवगी। जरूर। बेटी सणे तेवार नाम बोलन जाय। हा। सुके दुके मान बोलन जाय। जाय रे, जाय। पण सुशिक्षित परिवार छ। हा। बडो विचारवंत परिवार छ। छ रे छ। हमारे हुरदेर कळजो संजय भाऊ राठोड। हा। ओ परिवारेर नातेवाईक छ। जरूर। छ रे छ। राठोड परिवारेरो। हा। हमारे नान मोटो। मोटे भाई संजय भाऊ राठोडेरो मोटो भाई। ओरो एक प्रकारे सासरवाडी। हा। कारण के वा, वा। मन खूप आनंद वाटो। हाव रे। आणि वो परिवार सुशिक्षितच छ। हा। विचारवंत छ। वा, वा, वा। म्हणून केर समजायला काही गरज, हा, छेनी। छेनी। करतानी, वा रे, आज 4 मार्च। हा। जसे तर हमारो मामा विषय दिदो, हा, पंडू राजा। वा रे वा। आणि राजा दशरथ। पण भीमा नायकेन बी चार बेटा वेते। हा। भीमा नायकेन चार बेटा। चार बेटा। हाव रे। मोठी मुलगी सौ कविताबाई शिवराम राठोड, ताई पालाईगुडा, 101 रुपया। दुसरे नंबरेर बेटी सौ बेबीताई विजय राठोड, राहणार पहूर, 100 रुपया। तिसरी मुलगी सौ लता जयराम राठोड, तेलगवान। चौथ्या नंबरेर मुलगी सौ वंदनाबाई प्रकाश राठोड, जनुना। पाचव्या नंबरेर बेटी सौ विद्या यशवंत राठोड, राहणार उमरी। आणि सहावे नंबरेर बेटी मीनाबाई सुनील आडे, उमरी। अशी छोई भेन सामुती 100-100 रुपया देणगी, धन्यवाद। चिरंजीव अर्जुन सुनील आडे, यवतमाळ, 100 रुपया। श्री यशवंत धन्नू राठोड, पांढरकवडा, एनु सामुती सुद्धा 100 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। आज 4 मार्च। हा। जना सतयुगेरो मांडण किदे। वा। धनु? हा। सतयुगेर मांडण किदे। हा बा। जना पाची पांडवेर मीटिंग। हा। राजा महाराजार मीटिंग। हा। युधिष्ठिर, हा, धर्मराज, हा, असे देवगणेर मीटिंग वेगी। वेगी। आणि वो मीटिंगेर गेटे पर या कुण? हा। पाची भाई। हा। पण वो एक पेलो प्रश्न हो, कली मांडीनो प्रश्न अर्जुने कना, भीमे कना। हा। काय को? काय को? हे अर्जुन, हा, हे भीम के लागो। हा। बडो बलांड्याची गदावाळो छी। हा। पण मारी एक प्रश्न छ तोन। शाबास। काय छ के लागो? काय छ? हा। मग जर तू प्रश्नेर उत्तर जर केना को तो गेटेर बार जाऊ। हा। कलीन केला। हा, केना। कली केला को केना भीमेना। भीमेना। आणि जर मार प्रश्नेर उत्तर न दिनो, हा, तो म के लागो मै सभा मै जान बेसू। हा। ठीक छ? हा। पण काय को प्रश्न? काय को? चार बकेट कलागो, एके बकेटेन भरेनी। भरे। पण एक बकेट चारी बकेटेन भर नाकच। भरच कलागो। ई वात कुणस? हा। म्हणजे वो कुणस वात छ तेनो? हा, देख। पुढं जाय तारो माट रे पाणी केवा बारी। ए उठा जाय तारी आट रे दोनों गळा दे। बदा जाय तारी घाट रे बदा मीठो गळा होई जाय। भजन को दनो। पुढं जाय तारो माट रे पाणी केला बारी सात। उठ जाय तारी हाट रे सोदो कना सिली सात। बदा जाय तारी काट रे पाच मीठो कना बोली सरत। ये विषय प्रिया श्रीमान उत्तम नाईक मंकी मळीच काय? हा, मळी। भाऊ सामुती 100 रुपयाचं धन्यवाद, धन्यवाद। ठीक छे, मस्त लगे। करतानी चार वात कुणसी दनो? हा, देखनी। चार बकेट वेतानी एक बकेटेन भरेनी। हा बा। आणि एक बकेट वेतानी चार बकेटेन भरच। भर नाकच। तो केनी केनी चार चार, कोनी पाच पाच बकेट छ। हा, छनी। माऊली। हा बा। हा, पाच पाच बेटा छ, छो छो बेटा छ, पण एकले बापेन पोसेनी कला। पोसे। कलियुगेम पोसेवाळा छेनी। छेनी। चार बेटा जर विया, हा बा, तरी बापेर वेला करेवा। हा। पण एकलो बाप चारीनी पोस लिदो। हा, पोस लिदो। चारीनच कोनी, हा, तो 10न पोस लिदो। हा। कतरा जणा? 10। 10न। हा बा। पण असे दुनियार मध्ये देखेन मळरो धनो। हा, करतानी, हा, हा। चार बाळ धनी रे। माट फुटे रांग जकोण माट तयार कर लिदो। हा। जना हमारो गुरुवर्य परशुराम जी महाराज को। हा बा। जेन झडप कच चार। हा बरे। वो तयार छ ये घरे। हा, जरूर। जेन झडप, हा, कच। वो हमारो बापू माट भरन रेडी रकाड मेलो। रेडी छ। आणि दुसर बात, हा, हा। काई को? हा, देख ली। हा? हा। ये परपंचेरच कोनी, कोनी। तो परमार्थेर भी एक प्रकारे हाट कर लिदो। हा। जेरा जाय सवाई नसाब वेनी। वेनी, वेनी। जेर हुबरे सवाई नसाब वेनी। हा बा। ना, गामेरो, गामे पेड़ेरो, तांडे पेड़ेरो कुणसी कार्य एक प्रकारे सगाई नातरा ओर सवाई वेनी। हा। तो समाज कार्य ई एक प्रकारे हाट वेगी। हा। आणि दुसर वात, खाड बंदा रांग मिटो। हा। ये आता खुर्ची लाडू लागच, आवडा मंडप नाकडू लागच, हा। ये कारण काई छ? हा। हा? हा। हाट कर लिदो रे। परमार्थेर माई, परमार्थेर माई। आवरे आवा। ओर नाम वेगो जगे माई रे। बंदा जाय तार खाट। ए मनक्या, गर्व अभिमान सोबत आयवाळ छेनी आपणो। छेनी। जरूर। हा। ठसनेती रेयी चाय जीवनेर माई वाघे सरीको रेरो। हा बा। केर नाही? वाघे सरीको। वाघे सरीको रेरो। हा। पण केर नाही रेरो तू? साळ्या नाही तर बा। वाघे नाही रेणो। हा। पण इमानेती रेणो। वाघेनी मार नाकलो। वाह। मार नाकच नी। पण चमकच घडीभर। कळजो पाणी सोडदच। वा रे वा। हा। हा। करतानी आणो छेनी 12-12 वर्षारो। वा, वा, वा। गरब छेनी कामेरो। करतानी गरब सोबत आयेवाळा छेनी। वा रे वा। एकच कडवो लेतानी म आतच कार्यक्रमेन रजा लेवाळा छू। आणू लागो रे। आहा। पोवरा छोड दे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गो।